हर हर गंगे के बात मत करिए, काहे कि हर हर गंगे तोनी के सोच से बहुत दूर। नमस्कार प्रणाम। तो वो लोग बतला दी कि जवाना फिल्म पर खेसारी लाल यादव के और उनके पूरे टीम के घमंड रहलक है भैया, जाना घमंड से कहत रहला लोग कि भोजपुरी इंडस्ट्री में पहली बार ऐसा भइल बा। तो वो लोग के दिखा दी कि पावर स्टार पवन सिंह 4 साल पहले कक के छोड़ देले बड़न। तो वो लोग थंबल पर देख लो कि कौन मैटर लेके हम बात करत नहीं। मोटर बोट, जी हाँ, जवन की समुद्र में चलला मोटर बोट, वो मोटर बोट के हम बात करत नहीं। खेसारी लाल यादव के संघर्ष 2 में मोटर बोट जवन की खेसारी लाल यादव चला रहल बनी। तो ये सीन के लेके संघर्ष 2 में सबसे अगर भारी सीन कहल जाता तो यही सीन के कहल जाता। और यही सीन के लोग बतावता कि भोजपुरी में पहली बार ऐसा भइल बा। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। लेकिन अगर लोग के हम बतला दी कि भोजपुरी में पहली बार ना, भोजपुरी में दूसरी बार भइल बा। भैया पावर स्टार पवन सिंह एकरा के 4 साल पहले कर दे रहन, जौन की शेर सिंह एगो फिल्म आया रहे पावर स्टार पवन भैया के, जौना फिल्म में उनका साथ में एक्ट्रेस रही अमरपाली दुबे। शेर सिंह फिल्म में मोटर बोट पावर स्टार पवन भैया चला ले बनी। तो लोग के बतला दी कि जहाँ खेसारी लाल यादव के संघर्ष 2 फिल्म शूट भइल थाईलैंड में, उन्हें थाईलैंड के राजधानी में बैंकॉक में पावर स्टार पवन भैया के शेर सिंह फिल्म के शूटिंग भइल रहे। और वहीं पे पावर स्टार पवन भैया मोटर बोट चलाले बानी शेर सिंह फिल्म में। तो भैया कहीं ना कहीं पावर स्टार पवन सिंह के लकीर पे ही काम हो रहा है खेसारी लाल यादव का पूरा काम। अब वो लोग बतला दी कि 4 साल पहले ही पवन भैया जौन कह के छोड़ दिले वो आज खेसारी लाल यादव करत रहन। और टक्कर का फिल्म से लेता लो हर हर गंगे। निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। अबे मार दावा, कुछ तो शर्म करो लोगन। हर हर गंगे तोहनी के सोच से बहुत दूर बा भैया, कुछ अलग करो जौन की पवन सिंह ना कैले हो। शेर सिंह से बराबरी करे वाला संघर्ष 2 के मान लिया जाओ। और हर हर गंगे के तो बात ही मत करिए तोहनी का, हर हर गंगे के बात मत करिए, काहे कि हर हर गंगे तोहनी के सोच से बहुत दूर बा भैया। ज्यादा कुछ ना बोले, सबके अपडेट कैसा लागल कमेंट करके जरूर बतला। मिलता नहीं अगला वीडियो, तब तक नमस्कार, लव यू ऑल।